आज के ताजा खबर। छत्तीसगढ़ राज्य मूसलाधार बारिश होए के कारण सात झिन टूरी के मेकअप धोवा गे अउ ये बात ला सुन के 14 झिन टूरा घायल। ये तो सही है। रुक रुक, एक मिनट। सात झिन टूरी रहिसे अउ 14 झिन टूरा? नहीं, ओसना नहीं, एक एक झन टूरी के दू दू झन बॉयफ्रेंड रहिस होही, सात दूनी 14। हाय भौजी दई, ए फूलमती भौजी। तैं बिकट हाँसथस वो भौजी, मन भर के हाँसथस वो भौजी, झौहा झौहा भर हाँसथस वो भौजी। शुक्र है ये नहीं बोला पौआ भर के हंसू। अब एक गाना। कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी तोर, तेकरे सेती दिल खुश फेफड़ा उदास मोर। देख, मैं सरपंच हूँ कि दुनिया में ऐसे काम कर, दुनिया में ऐसे काम कर जो अगला बोले भाई के भाई रहा दे कर ला। जे हंसे ओकर घर बसे, अउ जेकर घर बसे ओला जाके पूछा कि वो जिंदगी में कभू हंसे? कहाँ हंसी? ओकर दरुहा दिन रात दारू पी पी के ठठात हवे, त निको ला हंसी, वो तो रोवत हे ती। अब अइसने एक दिन आँखी चेक करवाए गे रहेंव। डॉक्टर किहिस, "ये कितना का नोट है?" कहिके। मैं केहेंव, "रुक, घाम म चेक करके आत हूँ," कहिके। बाहर निकल के देखथंव त 2000 रहिस हवय। तहन फेर का, डॉक्टर मन खोजते रहिगे। रेमट ला तो सब झन कभू न कभू लीले होही, अउ सिरकथे ना, छी कहिथे। एक दिन 8वीं क्लास के टूरा ह अपन गणित के गुरुजी ला बार बार फोन लगाथे। त गुरुजी के ओकर बाई ह कहिथे, "आपको कितनी बार बताया हो कि अब वो मर चुके हैं, बार बार फोन क्यों लगाते हो?" तहन टूरा कहिथे, "सुन के मजा आथे मैडम।" कैसे बैठे हो झुंझुआए असन थोकन मया दिखावा, कैसे बैठे हो झुंझुआए असन थोकन मया दिखावा। अगर मोर प्रस्तुति अच्छा लगिस होही त लाइक अउ सब्सक्राइब के बटन ला दबावा। जय जोहार, जय जोहार।